नमस्कार संगवारी हो, आज आप मन के लिए मैं कुछ आवश्यक जानकारी लाए हंव, जो कि छत्तीसगढ़ म एक बहुत ही, बोले तो, परेशानी के बात रहिथे। अउ आजकल के युग अइसे चलत हे, जेमा जादू टोना, भूत प्रेत के समस्या ज़्यादा रहिथे। त इही समस्या के हल मैं लेके आए हंव। अउ बहुत अउ देखे के मिलत हे कि जइसे कि बइगा मन रहिथें, पैसा ठगथें, ओखर मेर ला 5000, ओखर मेर ला 10,000 मांगते रहिथें। त मैं ह आप मन के बीच म एक अइसे व्यक्ति ला लाए हंव, जो कि पैसा ठगे वाला काम नइ करय अउ बहुत अच्छा से काम करथे। जइसे कुछ भी प्रकार के बीमारी हे, ओखर आयुर्वेदिक दवाई देथे अउ साथ ही साथ फूंक झार करथे। त मैं एखर से आप मन ला मिलावत हंव अउ एखर बात मन ला आप मन सुन लव, का हे, कइसे होला बता। त का नाम हे बबा तोर? सिलंदन। सिलंदन। काय काम करथस? हैं? काय काम करथस? का काम करथस? बइगई काम करथस, खेती करे दे। हाँ। त बइगई म का का बीमारी के हल करथस तैं हा? हे ना? दिनई हे, अच्छा, बरौटी हे। अच्छा। अउ? अच्छा, बवासीर, पथरी बीमारी। हाँ। अच्छा, जइसे हो गे पथरी बीमारी, ओकर, अच्छा, जइसे बच्चा के कैड़ा उड़ा बांधथव। अच्छा, दईजारो निकालथव। बड़े बड़े भूत ले मन, देव ले मना। डीह डोंगर घर कुरिया बनाथव कहि दे। हाँ, अउ डीह डोंगर खेती बाड़ी सबको बनाथव। हाँ। हाँ। अच्छा। त कोन गांव रहिथस तैं हा? बिजरा कापा। कोन जिला म पड़थे? कोन जिला म पड़थे? आज मुंगेली जिला। अच्छा, मुंगेली जिला म। चल ठीक हे। जइसे तोर मेर कोनो फूंक झार करवाए ला आवत हे, हाँ। त ओखर बर का का सामान के आवश्यक हे, के जरूरत लग सकथे? अरे, फूंक झार करवा ला आवत हे, खेत के बनावत हे, डीह डोंगर, त ओकर नरियर हे, अगरबत्ती हे, दारू थोरे कहा। दारू। कहि सकत हस, कहि सकत हस। अब आज कहे, हाँ। नरियर, लिमऊ, हाँ। बंदन, अउ का सामान हे भाई? अच्छा। अगरबत्ती हे, सबको बनाथव। अउ जइसे कि तोला अपन घर बुलाहैं, हैं? अपन घर बुलाहैं, हाँ, घर बुलाहैं। त उहाँ जाके उंखर घर कुरिया सुघर बना सकत। हाँ, ओकर घर में जइसे हो गे, ओला बना। त देख सकत हव संगवारी हो, जो कि बबा ला पूरा जानकारी हे। एक बहुत बड़े नाम वाले बइगा हे इमन, जो कि प्रत्येक हर काम ला करथे। अउ हमर आसपास के गांव म यहीच ह प्रसिद्ध हवय, बोले तो तीर तखार म इहीच ला बुलाथें। अउ गांव म तो एखर छोड़ कोनो ल नइ बुलावंय। त जइसे आप मन ला जरूरत पड़त हे कि कुछ भी चीज के समस्या हे, के जादू टोना हे, के अउ कुछ भी चीज के बीमारी हे, तो ओखर आयुर्वेदिक दवाई हमर बबा ह देथे। त एखर पता तो आप मन ला पता वीडियो म चल ही गे हे, अउ नइ चले होही त डिस्क्रिप्शन म देख सकत हव, मैं पूरा लिख दिए रहिहंव। अच्छा, अउ एला मनखे ल पैंधुर धरे तेनो ला। अच्छा, मतलब पैंधुर धरे वाले भी ला ठीक करथव कहाथे, मतलब कि बड़े बड़े काम ला ये ठीक करथे। अगर आप मन ला कोई से भी समस्या होही त एक बार मोर से कांटेक्ट जरूर करहव, मैं आप मन ला ये बबा से मिला सकत हव। अउ स्क्रीन म तो देख सकत हव, ये नंबर हवय, वो मोर नंबर हे, ओमा कॉल जरूर कर सकत हव। एखर पास तुहला संपर्क करना हे त। अब काबर कि एखर मेर मोबाइल नइ हे, त मोर पास मोबाइल हे, एखर वजह से जो भी संपर्क करही, वो मोरे द्वारा एखर पास होही। त बस अतके हे ना बबा? अउ का करना? हाँ, ए टू जेड के बीमारी के दवाई, झाड़ फूंक सब करथव कहि दे। सब। हाँ, चल बढ़िया हे। त देख सकत हव, आप मन ला आना रही ते बबा मेर एक पइत आके जरूर देखव, अउ जइसे कुछ भी जानकारी लेना हे, कुछ सीखना हे, तब भी से आ सकत हव। ये ह आप मन ला सिखा भी सकत हे। अगर सीखना होही त कांटेक्ट करव। अउ बस आज के लिए बस अतने हे। अब मिलथन नवा वीडियो म। अउ जो जो चीज के जानकारी चाही, वो कमेंट्स म जरूर बताओ, वही टॉपिक म आप मन बर वीडियो मैं लाहूँ। त बबा, वीडियो लाइक करे ल कहि दे। वीडियो लाइक करे ल कह दे। कह दे। वीडियो लाइक करे ल कह दे। ऐसे? हाँ। अउ अगर कुछु भी चीज के समस्या होही, त मोर मेर संपर्क करव कही। तोर मेर। तोर मेर। मोर मेर है। हाँ। हाँ, ठीक है। ओ दे, समझ गे हो, अगर कुछ भी चीज के समस्या होही, त बबा ल संपर्क करव। ओ आप मन के पूरा समस्या ला हल करही, जो कि एक सियान ए, बुजुर्ग ए, मतलब काफी जानकारी है सब चीज के बारे में।